तेला देखना है। तोला ऐसे नॉर्मल लगत हे, फिर मतलब कितना ऐसा लगत हे, पता है, मतलब इतना बड़े हो गए कैसे का? हंसी आ गई यार, तुरंत से सोच के। इंस्टाग्राम है। जय जोहार संगवारी हो, जल्दी जल्दी जुड़ो हमर लाइव वीडियो में। संगवारी हो, दोबारा आ गए ना हमन आज, काबर कि हमर वीडियो अपलोड ही नहीं होत अपलोड नहीं होत रहिस हे। तो इसलिए हमन अपन वीडियो ला एंड करत रहेन, ताकि हमर होम टूर वाले वीडियो अपलोड हो जाए ऐसे करके। तो ओकर बाद हमन फिर से आ गए संगवारी हो। तो जेन जेन संगवारी ला बातचीत करना होही, तो हमन फिर से लाइव हन, आप मन अपन कमेंट कर सकते हो, जुड़ सकते हो संगवारी हो, ठीक है। कौन कौन संगवारी ला हमर से फिर से बात करना है? आ जाओ, कैसे जी? जल्दी जल्दी आओ संगवारी हो। हाँ, 6 बज गया, जल्दी जल्दी आओ, जल्दी जल्दी। क्या कर रहा था तू? तो संगवारी हो, जल्दी जल्दी जुड़ो भाई, जल्दी जल्दी, जल्दी जल्दी जुड़ो, जल्दी जल्दी। का बात है भाई, आजकल जुड़े बर कम कर दे हो तुमन सब। जल्दी जल्दी। अच्छा नहीं है। अच्छा नहीं? अच्छा है क्या? ऐसा नहीं है। हाँ यार। देख नहीं पाए। अच्छा, देख नहीं पाए। आप लोगों का व्लॉग देख लिया हूँ भैया जी, बहुत बहुत धन्यवाद भाई। धन्यवाद भैया। हाँ, आप कमेंट करे हो, मैं कमेंट के रिप्लाई भी दिया हूँ भाई चंद्र प्रकाश। अच्छा लगिस यार, तुरंत जाके देखे हो आप मन। ठीक बने भाई चंद्र प्रकाश, हलवा जलवा बना लेथन यार। कैसे लगिस भैया बताओ तो। हमर घर अब जैसे भैया वैसने दिखाबो, हाँ। है नहीं? अब आप मन के सब डिमांड पे होम टूर करवाओ, होम टूर करवाओ, तो हमन होम टूर करवा देन। कुछ नहीं, ऐसे ही अपन नॉर्मल घर है भैया। नॉर्मल घर भी है, नॉर्मल हमू मन हवन। हमू मन हवन। कैसे जी? हाँ। अब 2 साल हो गए भैया, पोताई भी नहीं होए ना हमर घर। और सब चीज़ बता के रखना। बहुत अच्छा है भैया, बहुत धन्यवाद भाई, धन्यवाद चंद्र प्रकाश भाई। चला, जेला जेला छुरछुरिया, भांटा आलू सब्जी खाना है, आ सकते हो। अरे भांटा। बैगन, आलू। यही वाले में एक ठो वीडियो बनाए बर नहीं बचे यार। का का कहते जी? बैगन, अउ का कहते जी? नहीं। उड़ ऐसे के नहीं ते वाला। चेतन कुमार साहू, भाभी ला अभी फॉलो करे भैया। वाह, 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 बहुत है, बहुत धन्यवाद भाई चेतन भाई, बहुत बहुत धन्यवाद। और इसमें शेयर कर दूं भैया। करे हैं हम लोग। अरे भाई चंद्र प्रकाश, तोर मन के बात निराला है भाई। अभी हमर बात अभी निराला नहीं हो है। जे दिन में हमरो बात निराला होही ना, तो हमन करवाबो अभी। ठीक है भाई। अब समझ सकते हो आप मन, हाँ। और वैसे कलर तो हमन पुट्टी अब नहीं करवा सकन, काबर के में कि कतनो कलर हो चुके हैं, तो हमन एला तो कलर नहीं करवा सकन। मतलब कलर कतनो पुट्टी, पुट्टी नहीं हो भाई, काबर के ला ना चिकना वाला करे हो, दरदरहा से हो रथे छबाई हा, और हमर जो छबाई है ना, वो पूरा चिकना कर डाले हे, और हमन पोत पोत के लाओ चिकना डाले हे। अगर पुट्टी करवाना रही तो फिर पूरा दरदरहा करवाना पड़ेगी। जय जोहार भाई, जय जोहार देवराज भाई, जय जोहार भाई, स्वागत है भाई। भाई आप मन बोलत रहे नहीं, होम टूर करवाओ, वीडियो डाल दिया, देख के आओ। वो तो देख रहे भाई। देवराज भी है? हाँ, कमेंट भी कर रहे हैं। आओ। आप मन के डिमांड रहिस भाई, हम बनाए हन, कैसे लगे थे मेंशन करे हो, मेंशन करे हो भाई, कहा था चेतन कुमार भाई। ठीक है भाई, मैं जैसे लाइव होही नहीं, आपके मेंशन ला एक्सेप्ट करूँगा भाई। चंद्र प्रकाश कश्यप, हाँ, बाकी तो आपका मर्जी है भैया। हाँ, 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 सही बात बोला था, सही बात बोला था भाई। पुट्टी करवाना है, नहीं करवाना। बढ़िया लगिस हे भाभी, और आपके गांव के नज़ारा बहुत सुंदर है। धन्यवाद भाई, धन्यवाद। हमर वीडियो, हमर गांव ला पसंद करे हो ता। एक लाइन के हे हमर गांव हा, ये छोर ले चलबे नहीं, त वो छोर में जाके ना खतम हो जी। कई ठो गांव रथे नहीं, एक गली, वो गली, इसी से, उसा नहीं है हमर गांव। कैसे जी? छोटे से है हमर गांव। एक छोर से चालू करबे नहीं, ज्यादा घर भी नहीं है जी, 70 घर है मात्र, 70 घर। हाँ, 70 छानी है हमर गांव में। और बताओ, आप मन कहाँ कहाँ से जुड़े हो? देवराज भाई कहाँ रहता है? देवराज भैया, आप कहाँ से हो, पूछत हे चंद्र प्रकाश कश्यप भाई ह। महासमुंद बोलिस। महासमुंद से ना देवराज भाई? पता नहीं। ले बता तो भाई, चंद्र प्रकाश कश्यप पूछत हे, देवराज भाई कहाँ से हो आप मन, ऐसे करके। थंबनेल के वजह से कंट्रोल कलर के थंबनेल कौन सा रिश्ते? देखो, वैसे थंबनेल ना क्रिएट कर दो, ये मैं ज़्यादा लोग को देख सकता, है ना? संगवारी हो, चंद्र प्रकाश भाई, मैं गाँव दे बागबाहरा। महासमुंद, बागबाहरा के पास गांव है। चंद्र प्रकाश भाई, आपके सवाल के जवाब मिल चुके हैं। महासमुंद जिला, बागबाहरा। बागबाहरा के पास गांव है, कहा थे। खर्चा का बनावे? नाटक। बिना पुट्टी के भी ठीक है भैया, जरूरी अरे नहीं। अरे भैया, भाभी, क्या बात है। अरे मेरे गंगा भाई, स्वागत है भाई, स्वागत है। कैसे भैया, ते भुला जाथस, कॉल नहीं करस। अरे गंगा भाई, अभी आईफोन ले लिया ना भैया, अभी वीडियो बनाने में व्यस्त है। कैसे गंगा भाई? पाली गंडी मंदिर के बागबाहरा से। चंडी बोला थे, चंडी। चंडी माता मंदिर वही है ना? हाँ, चंडी माता मंदिर आबो भाई, तही देवराज भाई आपसे मिले बर आबो यार। ठीक है भाई। अरे अभी आईफोन के चक्कर में परेशान हो, का परेशान हो गए हस? ओ शुरू शुरू में लगथे का तान इतना जबरदस्त ना आईफोन हा, तो आईफोन के अलावा ना कोई दूसरा फोन नहीं तोला ना यूज करे के मन नहीं करी। मैं सही बता, मैं भी शुरू शुरू में नहीं, कहाँ कहाँ ले रहा यार आईफोन ऐसे खात में, पता है। लेकिन ना अब चलात ना तो बहुत अच्छा लगत भाई। गंगा। साहू है के नहीं भैया तुम्हारे गाँव? वापस। हमर गाँव में एको झन साहू नहीं है चेतन भाई। काबर वापस कर देस गंगा भाई, काबर वापस कर देस यार? अभिषेक कुमार, हाय भैया। अभिषेक भाई, जय जोहार भाई, स्वागत है आपके हमर लाइव वीडियो में। गंगा भाई, ते काबर वापस करे तेला पहले बता मोला। अरे भाई, शुरू शुरू में लगथे जी, ओखर बाद इतना बेहतरीन है, मैं बतात ना, तो दूसरा फोन चलाए के ना तोला ना इच्छा नहीं होई, मैं सही बतात। शुरू शुरू में भी लगत रहा है, किसी जी, ये भी कहत रहा है। बहुत बोलो, ये भी बोले। वापस कर इसे कहूँ। हाँ, वापस कर, काबर ले ऐसे करके, लेकिन अब ऐसे हो गए नहीं, तो भाई, बात ये लगा रहा। हाँ, राहुल साहू, हाय भाई, हाय भाई राहुल। गंगा व्लॉग भैया, आपका वीडियो मैं देखता हूँ, बहुत सुंदर बनाते हो। बैटरी ला बदले रहिसे। अच्छा। पूर्णिमा पटेल बहन, बहुत बहुत स्वागत है हमारे लाइव वीडियो में आपके। आपके गांव बहुत सुंदर है बहन, मैं देखे हूँ होम टूर वाली वीडियो। बहुत बहुत धन्यवाद बहन, जो मोर होम टूर के वीडियो देखे हस। आपके घर बहुत सुंदर है बहन, मैं अच्छा लगिस बहन। जय श्री राम राहुल साहू भाई। राहुल साहू भाई, जय श्री राम भाई, जय श्री राम। गंगा भाई, मैं तोला तो बता रहा हूँ यार, वहाँ से आप मन ह नहीं ले, तुमन जाके वहाँ से ले तो भाई, वहाँ से लो तो तुमला तो मिली चूसने चीज भाई। आईफोन भी कल परसों आ जाई। अच्छा, ठीक है। अरे, देवराज जेवर व्लॉग, जय जोहार पूर्णिमा दीदी। पूर्णिमा। पूर्णिमा दीदी, पूर्णिमा बहन, देवराज भाई आपसे जय जोहार करत हे भाई, जय जोहार कर दो। राहुल साहू, ऑनलाइन मंगात हस का गंगा भाई, ऑनलाइन मंगात हस का कि एकदम नया न्यू ब्रांड? 80,000 वाला। न्यू ब्रांड मंगात हस का भाई? आप सभी फ्रेंड हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय जोहार बहन। तो संगवारी हो, जितना झन जुड़े हो आप मन ह पूर्णिमा बहन के स्वागत ला स्वीकार करो आप मन ह। नहीं, ऑफलाइन। कहाँ से लेवत हस भाई गंगा भाई, कहाँ से लेवत हस? और संगवारी मन जल्दी जल्दी कमेंट करो, कहाँ कहाँ से जुड़े हो। जहाँ से ले रहे हो वहीं से ही। अच्छा हाँ, ओला वापस करके और दूसरा दिन जेब में सब चीज़ सही रह सकत हे। ठीक है भाई, और सही करेस, अपन तुरंत जानकारी ले लेस, तुरंत वापस करेस त बहुत जरूरी, इसमें तो उतना महंगा के फोन है ना जी। हाँ। पूरा नुकसान हो जातिस भाई तो। और बता भैया, का सब्जी खाए हस? 9 को जाना है। अरे 9 को जाना है भाई, डन है भाई, डन है गंगा भाई। मोर तो मन में यही सवाल आवत रहिस हे, तोर से बात कर सके कि मिले के इच्छा होत यार भाई तोर से यार गंगा। भाभी ला लेके। दिलदार, दिलदार। हैं? भाभी छोड़ के जाही जी, अकेला खुद नहीं जाए तो। भाभी ला छोड़ के आऊँ यार, तोर यार घर वर संभाली है, अकेला हूँ मैं। हाँ ठीक है भाई गंगा। धूम मचा दे ना 9 को भाई, धूम मचा दे पूरा तगड़ा धूम। संदीप साहू। जय जोहार भाई। जय जोहार भाई संदीप भाई। अब बताओ भाई, सभी लोग लाइक करो, तीन ही लाइक है। देवराज भाई बोलत हे सबो लोग लाइक करो। हाँ यार, दसे झन जुड़े हो यार, तब भी से यार लाइक नहीं करत यार तुमन यार। जल्दी जल्दी लाइक करो संगवारी हो। लाइक करो यार, लाइक कर दे करो भाई, कम रख होता यार। कैसे बने रहिस कटहल के सब्जी? अरे यार, मजा नहीं है। मजा नहीं है इसका यार, खट्टा खट्टा लगिस ना। हाँ, हाँ, हाँ। पिछले गुरुवार को बना रहिस ना, तो वो दिन जबरदस्त लग रहिस हे, तो ओकरे चक्कर में फिर ऑर्डर रहो मैं यहाँ। और का जान नहीं, छोड़ दो मैं यहाँ, दिमाग कंझा के मोर। का बना मैं खराब नहीं बना रहे हूँ जी, वो ना खट्टे से लगत रहिस। खट्टा बन गइस यार, सही में मजा नहीं भाई कल के। आधा आधा पैग मार दो, मजा करो दीदी ला, मतलब। हाव, हाव, हाव। हाँ भाई, हाँ। संदीप साहू, एक कटोरी भेज देते दीदी, कहाथे। अरे भाई, फालतू के ये हो जातिस यार, कैसे बनाथे दीदी ऐसे के क्या? तुम्हार मन में होही कि दीदी अच्छा बनाथे से करके, अब खाते हो तब फिर। मोबाइल लेके भाग गए। और संगवारी हो, बताओ का का सब्जी खाए हो तुमन सुबह, बताओ। हम तो खाए हन। धन्यवाद पूर्णिमा बहन, जो मोर ब्लॉग वीडियो देखे गे हे, होम टूर ला, ओकर लिए मोला बहुत, तोला बहुत बहुत धन्यवाद। मैं आज होम टूर के वीडियो डाले हूँ, तो कौन कौन संगवारी मन अभी तक जाके नहीं देखे हो मोर होम टूर वाला वीडियो, जाके देखो। दीदी हमेशा बनाते भैया का ही कभू अच्छा नहीं लगे। अच्छा हाँ, दीदी हमेशा बनाथे तेखर भैया ला अच्छा नहीं लगे कभी। नहीं भाई, जबरदस्त बनाथे सब्जी। रितेश यादव भाई, फिर से हमू मन आए हन, काबर कि हमर होम टूर वाला जो वीडियो डाले रहे ना, वो अपलोड नहीं हो पात रहिस हे, तो एकर कारण हमला ना लाइव वीडियो ला बंद करके ओला अपलोड करे ल पड़िस। हाँ, फिर से मैं आ गया हूँ दीदी से कहा दे, बहुत बहुत धन्यवाद भाई, बहुत बहुत धन्यवाद यार। आप मन जाके देखो हमर होम टूर वाला वीडियो ला मैं डाल डाले। और कमेंट करो कैसे लगिस त। हाँ, और कमेंट करके बताओ भाई। शेयर कर दो भाई, शेयर, लाइक। छोटे से घर आप मन ला कैसे लगिस बताओ। गंगा भाई, एक आध ठो कॉमेडी तैयार कर ले रहे यार, सबो झन बनाबो मिलजुल के। चंद्रा, ते, मैं, तोर भाभी, ठीक है, भुवन भाई भी शामिल करबो, मजा आ जाए। ठीक है, रितेश भैया, जरूर भैया। स्वागत है यार, स्वागत भाई सबके, हमेशा स्वागत है यार आप मन के। गंगा ब्लॉग, हाँ। एक हाथ समीर गोला, जय जोहार भाई। समीर गोला, जय जोहार भाई, जय जोहार, जय जोहार भाई, जय जोहार भाई समीर, आप मन के बहुत बहुत स्वागत भाई हमारे लाइव वीडियो में। अउ गंगा भाई, का सब्जी खाए हस आज? चला, खाना है ते दे। भांटा आलू अउ चुरचुटिया के सब्जी बनने वाला है गंगा भाई। कैसे जी? हाँ। स्वागत है आपके। गंगा भाई के नहीं भाई, सबो जन के स्वागत करता हूँ भाई। और बताओ, बताओ, बताओ सब तुमन। जय श्री राम बोल दो भैया भाभी। जय श्री राम जी, बोल दिया करो भैया। जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम। श्री शिवाय नमस्तुभ्यम, श्री शिवाय नमस्तुभ्यम। अरे, अरे भाई, अरे, अरे भाई, भाई का। नहीं, खट्टा में नहीं बनान भैया, मसाला वाला ही बनी है। लक्ष्मी साहू बहन, आपके बहुत बहुत स्वागत है हमारे लाइव वीडियो में। और एला खट्टा में भी बनाथो का बोलथो, तो बहन खट्टा में नहीं बने, ऐसे चटपटा बनी बहन, जबरदस्त। एकर हाथ के सब्जी के नहीं बना, का बताऊँ मैं, मतलब माँ और के इहू ला अच्छा बनाए आथे जी, इहू ला, लेकिन काला काला बनाथे पता है? भिंडी, करेला, ई बस मन ला बनाथे। देखो, जोन एला बनाए के मन नहीं करे ना, ओला मैं बना देता हूँ। ठीक है? समीर गोल्ला भाई, बहुत बहुत धन्यवाद जो हमर ब्लॉग ला जाके देखे हो। हाँ, कमेंट करे हो तो अच्छा लगे भाई। कमेंट करे ओकर लिए बहुत बहुत धन्यवाद। हमन खट्टा में भी बनाथन। हाँ, बनाथे बहन, लेकिन हमन अभी एको ट्राई नहीं करे तोर भाभी है, है ना जी? मैं नहीं बनाया हूँ। हाँ, एको ट्राई नहीं करे। मैं भी सुने हूँ जी के दादू, एला का बोलथे? चुरचुटिया ला मही में डुबा के भी सुखड़ी रखथे ऐसे करके। मैं यही आके जाने हूँ, मोला नहीं पता रहिस। दीदी मन अभी रे। चना के साथ हम तो नहीं बनाए हैं बहन, आज तक नहीं खाए हैं, हमन ला पता ही नहीं है चना के साथ बनाते करके। मैं भांटा आलू के साथ बनाए हूँ चुरचुटिया ला, चना के साथ नहीं बनाए हूँ। नहीं, मिलजुल के नहीं बनान भैया, जैसे करेला सब्जी बनाना रथे ना, अइल दे देथव, मैं नहीं बनाओ। और भिंडी बिलाई कभू कभू बनाथे, नहीं तो बाकी टाइम तो मैं ही ज्यादा बनात हूँ, ये कम बनाथे, बहुत कम बनाथे। नाम मात्र बनाई, बनाई कभी कभी, ज्यादा नहीं बनाए। कभी कभी मूड हो जाथे ना, तो बोलथे ना, तो हाँ, नेटवर्क प्रॉब्लम तो है गंगा भाई, वो तो है। और आईफोन में और ज्यादा रहथे। आज नेटवर्क का प्रॉब्लम है दोस्त, आज यार। गंगा भाई, तोला बता देव, मैं आईफोन लेस नहीं, ओकर बाद ना तें ना वाईफाई लगवा लेबे, नहीं तो अपलोडिंग करे बर नहीं, तो परेशान हो जाबे। दूसरे गांव जाके पड़ही अपन गांव से। अगर 5G होही ना, जो भी नेटवर्क है 5G, तो ओखर से नहीं, अइहा करके ना तें वाईफाई लगवा लेबे। नहीं तो सुबह सुबह उठ के अपलोड कर सकता। सुबह सुबह 5 बजे, 6 बजे तो करेला ला चना के साथ ही बनाथो चंद्र प्रकाश भाई, ऐसे बनाबे ना तो अच्छा नहीं लगे। हाँ, अब हमर घर माँ बनाए यार करेला और चना दाल के, क्या भाई पूछ मत, मतलब माँ हा माँ होथे। 8 किलोमीटर जाथों भाई वीडियो अपलोड करे बर। किलोमीटर जाथों भाई वीडियो, वही चला बोला था मैं यहाँ, अगर 5G network का होही ना तो वाईफाई ले ले बोला था मैं। मैं हा बहन चुरचुटिया सब्जी ला तोड़त रहे हूँ बनाहूँ करके। आज चुरचुटिया सब्जी खाना भैया। चंद्र प्रकाश कश्यप, आप लोगों के घर में वाईफाई लगा है क्या? हाँ, होम टूर में नहीं देखे इसका भाई, नहीं दिखाया ना जी हमन। अरे यार, होम टूर में मिस कर देन दोस्त। लगे हे, लगे हे, लग गए हे। हमर कते वाले वीडियो में हे? अच्छा, मैं एक ठो वीडियो डालहूँ मैं, हाँ, हमर चश्मा वाला, कल जो डलही हो, ठीक है, त ओमे ना वाईफाई जो लगाए नहीं, वो ह दिखत हे। त कल जो ना इंस्टाग्राम या, ओ, एमे डल चुके हे का जी? नहीं डाले, यूट्यूब में भी नहीं डाले, सिर्फ फेसबुक में डाले हूँ वीडियो ला। तो कल जो डालहूँ भाई, आप मन देख लेना, हमर जो वाईफाई लगे ना, ते दिखत हे ओमे। हमारा डहर पानी नहीं गिरत जी। आज नहीं गिरे, कल भी नहीं गिरे, 2 दिन हो गए नहीं गिरा। वाईफाई मोला एकर सेती लगाना पड़िस संगवारी हो, काबर कि ना मोला वीडियो अपलोड करे में ना बहुत दिक्कत होत रहिस हे। वाई फोन में नहीं, अच्छा नेटवर्क रथे ना, तभी वीडियो अपलोड होथे, नहीं तो ना। 3 किलोमीटर बाहर जात ही सब लोग के। हमार गांव ले दूसरा गांव जाए। पांडादा जात रहों, पांडादा में अपलोड करे बर। करेला आलू भुंजिया बना दे, तहान गंगा के पूछ मत, जान दे कहाथे, पेट के फूलत ले खाथों कहाथे। ठीक है भाई गंगा, अब हमन ला पता चल गए कि जब भी ते आबे त हमन ला तोर करेला आलू भुंजिया बना देबो। ठीक है भाई, है ना जी? बहुत बहुत धन्यवाद चंद्र प्रकाश भाई। आप लोगों के साथ अभी अभी तो ज्वाइन किया हूँ भैया जी, कहाथे। मोला भी सपोर्ट कर दीदी। हाँ बहन, तुमन पहले मोही ला तो सपोर्ट करो, तो तोला सपोर्ट कर डरहूँ। अभी सपोर्ट के हमी मन ला जरूरत है, अभी मन ला कुछ जरूरत है। हाँ। ठीक है, ठीक है, सपोर्ट है आप मन ला। तो संगवारी जितना झन भी देखत हो, तामे साई ब्लॉग के चैनल में जाना। तनेश, तनेश। हाँ, तनेश के ब्लॉग में जाना, ये लड़का हरस के लड़की हरस भाई? पसंद आही तो सब्सक्राइब जरूर करना संगवारी हो। लड़का हरो कि लड़की हरो जी? लड़का तो लगा। मैं सीधा बात करता हूँ भैया, है नहीं? आप मन ब्लॉग में जाना, वीडियो देखना, पसंद आही, ओखर बाद सब्सक्राइब करना, कैसे जी? हाँ। हाँ, फिर विजिट करो ओखर चैनल में, तनेश के, तनेश साई ब्लॉग। नमिक्षा साहू, बोले तो ना जी, नाम लेकर आते थे मतलब। नमिक्षा साहू, जय जोहार बहन। जय जोहार बहन, जय जोहार, स्वागत है आपके हमारे लाइव वीडियो में। वीडियो में। नमिष्का बहन, अगर आप मन हा इंस्टाग्राम चलावत हो, तेखर आईडी है कोष्टी संगीता 01 करके, है ना? तो जाके देखो बहन, फॉलो लो कर लो भाई, मया दुलार दो। छत्तीसगढ़ के बेटी हरव। हाँ। बहू हरव, सपोर्ट कर दीजिए। फूल है गुलाब का। और क्या कहते हैं? स्वाद लीजिए। सुगंध, सुगंध। फूल है गुलाब का, सुगंध लीजिए, और बेटी है गरीब का, सपोर्ट कीजिए। और बहू है गरीब का, सपोर्ट कीजिए। और क्या कहते हैं जी? पत्नी है गरीब का। हाँ, पत्नी है गरीब का, सपोर्ट कीजिए। फॉलो करिए भैया, फॉलो करिए। संगवारी हो, ये वाले वीडियो कौन कौन देखा है, तुमन बताओ। अगर नहीं देखे हो नहीं तो जाके देखना। एम नहीं डलेगा जी, सिर्फ इंस्टाग्राम में डलेगा। हाँ, है ना? हाँ, संगवारी हो, ये वाली वीडियो ना हमर सिर्फ इंस्टाग्राम में डले, तो जाके देखना, हमला बहुत मजा आई। और सब कैसे हो? सब बढ़िया हन। अगर हमला पूछो तो भी, तनेश भाई, तो हमन सब बढ़िया हन। और आप मन बताओ, आप मन कैसे हो? मेहनत करो भाई, मेहनत करो, फुल मेहनत करथे भाई, ठीक है। बिना मेहनत के कुछ होना जाना नहीं है। हर चीज़ में मेहनत है। आदमी मन सोचथे कि ये सब में मेहनत करे नहीं पड़त वैसे करके, लेकिन मैं बता देता हूँ, एमे 100% देल पड़ी तोला। गंगा भाई, ते ह नहीं करस कॉल, कॉल करबे, कॉल करबे, कॉल करबे भाई। हाँ भाई, आज जरूर करत हूँ भाई, जरूर करत हूँ मैं। गंगा भाई, आज करहूँ कॉल। फॉलो करे हो दीदी, धन्यवाद, धन्यवाद नमिक्षा साहू, धन्यवाद। काम से, काम से थोड़ा से। तो ते भी तो कर सकथस भाई, काबर नहीं लगास? ले करूँ भाई, करूँ यार, ते लाइव वीडियो नहीं करूँ ना, तन तोला जरूर करूँ भाई। संगवारी हो, लाइक भी कर दे करो भाई, तुमन ह सब, अगर हमर लाइव वीडियो आप मन ला अच्छा लगत होही, है ना? ऐसे दबा दूँ। तो लाइक कर दे करो भाई, 17 झन देखा तो साते झन लाइक है। 10 झन कहाँ कहाँ हो, ये बताओ। गंगा ब्लॉग, ओके भाई। गंगा भाई, और बता सब, घर परिवार में कैसे सब, अम्मा बाबूजी मन कैसे है? जात हूँ भाई काम। ठीक है भाई, मैं जैसे ही लाइव से हटूँ ना भाई, मैं तो कॉल करूँ भाई गंगा। गंगा भाई लाइव चलाना गा भाई। अच्छा गंगा भाई। नमिष्का साहू मतलब देखथस? रुक जा भाई गंगा। नमिक्षा बहन बोलथे तोला लाइव में, लाइव चलाना गा ऐसे करके, तो चालू करे कर। नमिक्षा बहन बोलथे। रितेश यादव, होम टूर बहुत बढ़िया। धन्यवाद भाई, जो बहुत बढ़िया बोले हस मोर भाई। अब पूरा देखे करो यार, तुमन बीच में स्किप स्किप मत मारे करो भाई हो, ठीक है? ठीक है। रितेश भाई, पूरा देखे करो यार, ब्लॉग से चालू कर लेते होता, ठीक है भाई? कैसे जी? अड़हा कड़हा बना लेथन यार इसने यार, अलवा जलवा भाई, कैसे करबे? आओ ये बात है, धन्यवाद भाई, धन्यवाद। जल्दी जल्दी आओ भाई। रितेश भाई, आपके कमेंट भी आ गए। बहुत बहुत धन्यवाद भाई। आपके बाद आपके कमेंट आवत हे, बहुत बढ़िया दीदी, ऐसा करके तो बहुत अच्छा लगे भाई, आप मन कमेंट भी करे हो, बहुत दिल से धन्यवाद भाई आप मन ला, है ना जी? हाँ। हाँ। नमीक्षा साहू धन्यवाद बोलत हे। हाँ, नमीक्षा बहन, आपके कमेंट के जवाब मिल गए। तो परवीन घितलारे, जय जोहार बहिनी या भाई। कहाँ से हो भैया आप मन? हमन खैरागढ़ जिला से हन भाई, खैरागढ़ जिला से हन। ये सीजी नया जो जिला बने ना, हाँ। राजनांदगांव ला कटिंग करके बनाए हे, वहीं से हन भाई हमन हा। अब हमन कैसे दिखत हन जी एमे, बिलवा बिलवा। संगवारी हो, एक ठो कहावत नहीं। संगवारी हो, एक ठो कहावत हे कि आदमी हा कुछ दिन बाद अपन रंग बदलथे से करके। तो वही सोच के मैं हा तुम्हार भाभी ला लाए रहूँ, कुछ दिन बाद रंग बदल जही से करके। लेकिन 2018 से 2025 हो गए संगवारी हो, ये जैसने ही नहीं, बिलवी के बिलवी तैसने छे। गोरिया हो इसे के शादी करे रहो, लेकिन आज ले भी ये रंग नहीं बदले संगवारी हो। तो ये कहावत सही है कि गलत है का, तुमन बताओ कमेंट करके, ठीक है। एकर गांव के पानी अच्छा नहीं है जी, कहाँ से गोरिया जाबो बता। गांव के पानी भी तो अच्छा होना चाहिए ना। कई जना देखते हो दूसरे गांव जाते तो गोरी होके आ जाते, हम नहीं गोरियाते तो कैसे करबो? कुमार, आप दोनों को खाने में क्या क्या पसंद है? तो कुमार भाई, हमन ला खाए में हरा सब्जी बहुत पसंद है। कैसे जी? बहुत पसंद है भाई हमन ला। भैया और भाभी का ब्लॉग देखना और सभी लोग कमेंट भी कर रहे। वाह वाह, चंद्र प्रकाश भाई, बहुत बहुत अच्छा लगे भाई, आप मन बोले हो हमारे लिए। चंद्र प्रकाश भैया कमेंट ला पढ़ो और जाके वीडियो ला देखो। हाँ। चंद्र प्रकाश भैया के कहना है कि पहली होम टूर ला जाके देखो, फिर आके यहाँ पे देखो। हाँ। कैसे बहुत भैया? अच्छा लगता है भाई, बहुत अच्छा लगता है यार चंद्र प्रकाश भाई, आप मन जो इतना हमारा सपोर्ट करते हो, दिल से शुक्रिया है भाई। और बताओ भाई मन, आप मन कहाँ से जुड़े हो, बहन मन हा? हमर डहर पानी वानी नहीं गिरत हे जी, हम एकदम गर्मी में हन, परेशान हन। हाँ, आज थोड़ा उमस भी लगत है थोड़ा सा। अब आज थोड़ा चिपचिपा भी है। चिपचिपा वाला उमस लगत है। लेकिन एक हिसाब में ठीक भी है जी, परसों बदली रहिस ना तो एकदम सिर दर्द देत रहिस, आज दो दिन हो गए ठीक लगथे। मोनी मैग्नेट, अउ भौजी का हाल चाल का? सब बढ़िया बहन। मोनी, सब बढ़िया है भाई, तोर भाभी है। रायगढ़ से हूँ दीदी, बहुत बहुत धन्यवाद भाई। रायगढ़ में अपन सरकार भाई, सरकार। हाँ, सरकार तो नाम है। हाँ, सरकार के नाम से बहुत जबरदस्त वीडियो बनाते भाई बहुआ। कॉमेडी। हाँ, कॉमेडी वाला। नरेंद्र सरकार। हाँ, नरेंद्र सरकार, प्राची उपाध्याय मन मिल के आ चुके हैं। अउ मन ला कभी मौका मिली तो नहीं, जाबो। नमिष्का बहन, हमन हा रायपुर के नो हरन, हमन खैरागढ़ जिला के हन। खैरागढ़ जिला से हन बहन हमन हा। और बताओ, आप मन कहाँ कहाँ से जुड़े हो? रायपुर के रहते ना, हमर ना ये वीडियो नहीं, महेश साहू मन के साथ, प्राची हाँ, उपाध्याय मन के साथ ज्यादा आथे। सोना चक्रधारी, राज सोना चक्रधारी, इखर मन साथ ना बहुत बनाते ना हमन वीडियो। हमन दूर के हरन हाँ, बहुत दूर हो जाथे ना हमन। बहुत दूर हो जाथे। हाँ। किरण साहू, जय जोहार बहिनी, कैसे हरस? बहुत लेट से आए हैं साथ। नरेंद्र दूसरा जिला से है भैया। अच्छा, हाँ, नरेंद्र यादव, हाँ, हाँ, अच्छा। और किरण साहू, हेलो दी, यानी जीजू। किरण बहन, ते बस अतने बस कमेंट करथस किरण बहन, है नहीं? ओकर बाद हमसे कुछ पूछस नहीं किरण बहन। विजय शर्मा, डोंगरगढ़ बहुत बहुत स्वागत है आपके। शर्मा, छत्तीसगढ़, जिला राजनांदगांव, डोंगरगढ़ रहते हैं। बहुत बहुत धन्यवाद विजय शर्मा भाई कि आप डोंगरगढ़ से, विजय कुमार शर्मा, छत्तीसगढ़, जिला राजनांदगांव, डोंगरगढ़ में रहते हो। विनय भाई, पूरा डिटेल के साथ आप मन अपन प्रस्तुति दे हो। विनय तो हमन ला विजय, विजय। हाँ, विजय ना? हाँ। विजय भाई, आप मन पूरा डिटेल के साथ आप मन लाइव आए हो, तो हमला बहुत अच्छा लगिस भाई। स्वागत है आपके हमर लाइव वीडियो में, है ना जी? अब आए हो तो एक कनी से लाइक कर दो भाई। हाँ, लाइक कर दो भाई, हमर वीडियो आप अच्छा लगथे तो। और किरण साहू बहन, ते भी आए तो लाइक नहीं करे जैसे लगथे। कैसे जी? किधर जाता है वो, मत क्या जाता नहीं, रिपेयर बुद्धि हो ना। इच्छा से कर दे करो भाई। पूछती हूँ, आप लोग रिप्लाई नहीं देते। वाह, कैसे रिप्लाई नहीं देव? तो अभी पढ़े कैसे हन जब रिप्लाई नहीं देन ता? वो दिन भी रिप्लाई देव मैं, हाँ। साली साहिब ऐसे कि क्यों था, ते गुस्सा से चले गए कि कहाँ चले गए थे, चले गए, सही नहीं जी? हाँ। बोले रहो नहीं वो दिन में। स्वागत है तो साली आप ही बोले हो बहन के, मैं दीदी और जीजू बोलूँ करके भी, तो ये तो बहन ही बोलथे सब झन ला। हाँ। बताओ साली साहिबा, कैसा आज का सब्जी खा भाई, का हाल चाल है आपके, कैसे जी? हाँ। पूछती हूँ, आप लोग रिप्लाई देते हैं। सब ला रिप्लाई देता ना मना, सब ला। बाकी मैं तो लाइन से पढ़ता हूँ जी कमेंट लाइन से। पूरा लाइन से पढ़थे तोर दीदी हा। छोटा बाबू दादू। अरे ओकर संगवारी मन आए हे जी, देख ना पूरा भीड़ लगा के वीडियो देखा। अरे छोटा बाबू दादू ला का बताओ मैं, हमें परेशान हूँ परेशान, इतना मेहनत का बताऊँ भाई। कमेंट करो संगवारी हो, कमेंट करो। नमिष्का साहू, आप लोग के रहिथे, मोर दीदी जीजा मन रहिथे, सबसे बड़े मोर दीदी रहिथे वहीं रायपुर में। हमर साढ़ू भाई मन रहिथे भाई। रहिथे जी, मोर जीजा रहिथे दीदी। लेकिन अभी बिलासपुर चले गए मोर मायके, अभी नहीं रहत हे, गर्मी में गए। हमर रिलेशन वाले मन भी रहिथे, हमर सगा मन भी रहिथे, है ना जी? विनय शर्मा भाई, हमन जल्दी से डोंगरगढ़ आबो घूमे ला। एक बार तो आ गए हन बमलेश्वरी मैया के दर्शन करके, दूसरैया बार आबो ना तब आबो। आओ। रायपुर में कहाँ दीदी? रायपुर में वो टाटीबंध में रहिथे। टाटीबंध के पास रहिथे। टाटीबंध बाजार, महुआ बाजार के पास। हाँ। मोहबा बाजार। नितेश यादव, अब से टाइम निकाल के डेली आहूँ भैया, आप मन ओखर लिए बहुत बहुत धन्यवाद, उतना बोले ओखर लिए। अच्छा लगे भाई। नमिष्का साहू बहन, अच्छा, हाँ। आप कहाँ से हो बहन? रायपुर में? अच्छा, रायपुर के रही? हो सकता है, हो सकता है। आप रायपुर के ही हरो नहीं नमिष्का बहन? कैसे पढ़े हो मोर कमेंट ला? पढ़े तो हो बहन। हमन ला भी इंग्लिश आथे बहन, हमन ला भी इंग्लिश आ जाथे पढ़े बर, ऐसे बात नहीं है। तो पढ़े ना, आप लिखे होते लगे से जी। आप दोनों कहाँ से हो भैया? दीपक कुमार पाल। हमन भाई खैरागढ़ जिला, डंगनिया। डंगनिया, डंगनिया। ए डंगनिया कहाँ है? ए डंगनिया, ये राजनांदगांव रोड में पड़थे का बहन? किरण साहू, मैं लाइक करे हो नमिष्का साहू, ए डंगनिया। धन्यवाद किरण साहू बहन। विनय शर्मा, माता रानी दरबार या, हाँ, दरबारी तो माता रानी का दरबार में आना भाभी, जरूर आओ भाई, जरूर आओ। हमन ह आबो के बोले रहेन ए साल के नवरात्रि बर। अभी की से ता विजय भाई, लेकिन ना टुम्मन भाई, टुम्मन भाई जानथो नहीं, ब्लॉगर, ओमन ला बोले रहेन कि हम ओमन ला बताओ से करके, त कुछ कारणवश ओमन ला जल्दबाजी में जाना पड़िस ना, त हमन ला नहीं बता पा रहिस, त हमन नहीं गए, नहीं तो हमू मन ए साल नवरात्रि बर बहुत अच्छा जोड़ी लग रहा है आप दोनों का। ओखर लिए बहुत बहुत धन्यवाद दीपक कुमार पाल भाई। धन्यवाद भाई, धन्यवाद। महादेव घाट, अच्छा, नमिष्का साहू महादेव घाट में, रायपुर में हो ना, मतलब यहाँ? आबो बहन, महादेव घाट ना बहुत चर्चित स्थल है। हाँ, घूमे ला तो आप मन से मिलबो भाई, है ना जी? राहुल कुमार, हाय। राहुल कुमार भाई, स्वागत है आपके। जय जोहार भाई। और क्या हाल चाल है आप लोग? बहुत लेट पाते हो, ये का है जी? बहुत लेट नहीं का, लेट आप राहुल कुमार भाई, एक कमेंट कर, आपके थोड़ा से कुछ कुछ शब्द है, मोला समझ नहीं आते। नमिष्का साहू हा बोलथे। तहूँ आबे बहन घूमे ला खैरागढ़ जिला, संगीत विश्वविद्यालय देखे ला। आप लोग क्या काम करते हो? मैं हाउस वाइफ हूँ भाई, और सीएससी वाले काम करते हैं। राहुल भाई, आपके भाभी हरे हाउस वाइफ और मैं सीएससी ऑनलाइन चलाता हूँ और हमारा टाइम मिल जाथे वो सब चीज काम से और हमर लइका से, है ना, तो हमन बना लेथन वीडियो। अब सोचो, कॉमेडी वीडियो बनाना कितना कठिन है भाई। हमन दोनों झन ही मैनेज करथन, ओकर साथ साथ ना लइका ला भी संभालना। तो थोड़ा से मतलब मेहनत है भाई। हाँ। कॉमेडी वीडियो में मेहनत लगथे। बहुत मेहनत। ये एंगल से ले, वो एंगल से ले। और सिर्फ दो ही झन करथन। अब दो ही झन बस। हाँ। मैं डिप्टी कलेक्टर हूँ, राहुल कुमार वर्मा, भिलाई से। वाह, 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 बहुत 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 धन्यवाद भाई। कलेक्टर साहब मन जुड़े हैं हमर वीडियो में। कलेक्टर साहब भाई, स्वागत है आपके राहुल भाई, अच्छा लगिस हे। कुछ मदद कर दो भैया, के आईएएस वाले मन हमर आईएएस ऑफिसर मन हमर लाइव वीडियो देखत, अच्छा लगिस भाई। हाँ। कभी भिलाई आना होगा तो आना। हाँ, हाँ, जरूर भैया, जरूर आबो। आप लोगों को छत्तीसगढ़ मूवी और बॉलीवुड मूवी में कौन सा ज्यादा पसंद है? भैया, हमन ज्यादा ना मूवी देखे ला नहीं जान। मैं हा कब से मूवी देखे हूँ नहीं, मोला पता नहीं, मैं हमन ना थिएटर वेटर में ज्यादा ना मूवी देखे नहीं जान। घर में अगर देख लेन तो देख लेन। अब जब से शादी होइन भाई, घर की जिम्मेदारी इतना है, वीडियो बनात हन ना तो टाइम नहीं मिले मूवी देखे जाए। राहुल कुमार, मैं रहने वाला हूँ छुईखदान का, छुईखदान का। आप मन हा वो हरो का भाई? अरे यार, वो का मुन्नी मौसी, मुन्नी मौसी के लड़का हरो का राहुल भाई? आप बता तो, अगर छुईखदान के हरो कहाथो त। मुन्नी नानी, मुन्नी नानी, हमन मुन्नी नानी ऐसे की कथन, त ओकरे लड़का हो का आप मन? कमेंट कर भाई, कमेंट कर। वर्मा बोलत हे ना? राहुल कुमार वर्मा है क्या? वर्मा। नहीं, राहुल कुमार ला बोलत हे। ये दे राहुल कुमार। तो वर्मा हम बोलिस ना हो तो? हाँ, अब तो वो चंद्राकर है ना? तो? हाँ, मुन्नी नानी मन तो चंद्राकर है क्या? हाँ। अच्छा, हाँ। नमिष्का साहू, हाय बहन। नमिष्का बहन, बहुत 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 धन्यवाद। छुईखदान का हूँ, लेकिन मेरा पढ़ाई दिल्ली में हुआ है। अच्छा। नहीं भाई, ये ना गलत सोचत रहिस, मतलब तुमन ला दूसरा है करके सोचत रहिस। नहीं, एक झन वहाँ से भी बने ना, छुईखदान से, हमर जो एक पहचान के है ना, हाँ। मुन्नी चंद्राकर नाम से, तो ओकरो बेटा मतलब बने हैं, तो वही हरे कैसे की बात में है। विजय शर्मा, आप कहाँ रहते हो? हमन बैठन भैया खैरागढ़ जिला में। अच्छा, गिरवर जंगल के लड़का आप मन हा, राहुल भाई, जान रहो, जान रहो मैं। ये जान डरे बोलत हे भाई राहुल शर्मा, हाँ। राहुल वर्मा। किरण साहू, आप मन के कॉमेडी वीडियो, वाह, वाह, धन्यवाद बहन, धन्यवाद, धन्यवाद बहन। जबरदस्त। जबरदस्त। धन्यवाद बहन, जबरदस्त बोले सुखर लिए। हाँ। पापा मेरा रेलवे में अधिकारी है, बड़े भैया मेरे डीएसपी है। वाह, बहुत बढ़िया भाई, बहुत बढ़िया, अच्छा लगिस। सबो झन नौकरी चाकरी हाँ, नौकरी चाकरी। हाँ, हमन तुमरे मन के दे। हमन दो झन बेरोजगार बैठे हैं भाई, का करबे अरे भाई? बेरोजगार है, हम नौकरी दिला दो कम से कम। विजय शर्मा, करेला भवानी जाओगे ना तो हम आगे गांव है। अच्छा, ठीक है भाई। करेला भवानी वाले मोर ब्लॉग डले हे, जब टीके वर्मा के शादी होइस नहीं, त हमन गेन करेला भवानी। सबो किरण साहू, बाय बहन। सबो ब्लॉगर मन हा, सबो ब्लॉगर मन हा गेन भाई। वो वाले वीडियो देखे नहीं देखे विजय शर्मा भाई, तो नहीं देखो, जाके देखबे। जय जोहार आप मन ला। सीजी विक्टर लक्ष्मी बहन। जय जोहार बहन, जय जोहार। बहुत बहुत स्वागत है आपके हमर लाइव वीडियो में। अच्छा लगिस बहन, आप मन जुड़े तो बहुत बहुत अच्छा लगिस हमला। बताओ बहन, आपके कोई सवाल वाल होही त हमर लिए, हमन हा जवाब दे बर तैयार है। तैयार है। अच्छा है, मेरे लायक काम रहेगा तो आना भिलाई बताना। ठीक है भाई राहुल, बहुत अच्छा लगिस भाई, आप मन हमन ला टाइम दे हो तो बहुत अच्छा लगिस हे, है ना जी? हाँ, डेमन कुमार, जय जोहार भाई। डेमन भाई बहुत दिन बाद में जुड़ेस यार। डेमन भाई बहुत दिन बाद जुड़ेस, कहाँ चल धन्यवाद बहन लक्ष्मी, लाइक करे ओखर लिए। साली बोला करो ना जीजू कहा थी। साली बोला करो ना जीजू, ओके। सरकारी नौकरी जल्दी से मिलता नहीं है। हाँ, ये बात तो सही बोले राहुल भाई, मेहनत तो हमन भी कब से करत हन, 2017-18 से, लेकिन मिले तब ना। लक्ष्मी जी का स्वागत है। आ जाओ लक्ष्मी जी, हमारे घर पधारो। रिमन साहू, जय जोहार भैया, भाभी मन ला। रिमन बहन, बहुत बहुत स्वागत है आपके हमर लाइव वीडियो में। रितेश यादव, हाय लक्ष्मी जी। भाई, पर्सनल चैटिंग करना है भाई, तुमन अपन लाइव में बुला लो यार, यहाँ पर्सनल चैटिंग में मत करो भाई, मैं रिक्वेस्ट करत हूँ आप मन से, ठीक है? राहुल कुमार, और मेरे लायक कुछ हेल्पर रहेगा तो बताना। और मेरे लायक कुछ हेल्पर रहेगा तो बताना। जी भैया, जरूर, जरूर। ठीक है ना भाई। हो गए का? तो ठीक है संगवारी हो, आज के हमर लाइव वीडियो यहीं तक रहिस हे। तो हमर लाइव वीडियो आप मन ला कैसे लगिस हे? कल फिर जुड़बो संगवारी हो शाम में 6 बजे, तो आप मन जरूर आना। धन्यवाद, जय जोहार। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। बाय बाय। बाय बाय।